अथ देव्याः कवचम्। ॐ अस्य श्री चण्डीकवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः चामुण्डा देवता अङ्गन्या सोक्तमातरो बीजं दिग्वन्द्देवतास्तत्त्वं श्रीजगदम्बापीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ॐ नमः चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ॐ यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरं दृढं यन्न कस्यचिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह। ब्रह्मोवाच अस्ति गुह्यतमं विप्र सर्वभूतोपकारकं देव्यास कवचं पुण्यं तच्छृणुष्व महामुने। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कूष्माण्डेति चतुर्थकं पंचमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिताः। उक्तानेतानि नामानि ब्रह्मणे महात्मना अग्निना दह्यमानस्तु शत्रुमध्ये कतोरणे विषमे दुर्गमेश्चैव भ्रियाताः शरणं गताः न तेषां जायते किञ्चित् दशुभं रणसङ्कटे नाबदं तस्य पश्यामि शोकदुःखभयं नहि। एस्तु भक्त्या स्मृता नूनां तेषां वृद्धिः प्रजायते एत्वां स्मरन्ति देवेशि रक्षसे तान् संशयः। प्रेतशस्ता तु चामुण्डा वाराही महिषासना ऐन्द्रियगस्समारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखवाहना लक्ष्मीः पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंसमारूढा सर्वाभरणभूषिता इत्येता मातरः सर्वाः सर्वयोगसमन्विताः नानाभरणशोभाढ्या नानारत्नोपशोभिता दृश्यन्ते रथमारूढा देव्यः क्रोधसमाकुलाः शङ्खं चक्रं गदां शक्तिं हलं च मुशलायुधं खड्गं तोमरं चैव परशुं पाशमेव च कुन्तायुधं त्रिशूलं च सारङ्गमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानामभयाय च धारयन्तायुधानित्थं देवानां च हिताय वै। नमस्तेस्तु महारौद्रे महाघोरपराक्रमे महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी त्राहि मां देवि दुष्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनी। प्राच्यां लक्ष्मीमामेन्द्री आग्नेयामग्निदेवता दक्षिणेवतु वाराही नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीचां वारिणी रक्षे वायव्यां मृगवाहिनी उदीचां पादकौमारी ऐशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माण्ड मे रक्षेत् धस्ताद् वैष्णवी तथा एवं दस्तिषु रक्षे चामुण्डाशौ वाहना जया मे चाग्रतः पातु विजया पातु पृष्ठितः अजिता वामपार्श्वे तु दक्षिणे चापराजिता शिखामुद्योतिनी रक्षे दुमामूर्ध्नि व्यवस्थिता मालाधरी ललाटे च भ्रुवो रक्षे यशस्वनी त्रिनेत्रा च भ्रोर्मध्ये यमघण्टा च नासिके शङ्खने चक्षुषोर्मध्ये श्रोत्रयोर्द्वारवासिनी कपोलो कालिका रक्षे कर्णमूले तु शाङ्करी नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्ठे च चर्चिका अध्रे चामृतकला जिह्वायां च सरस्वती दन्तान्नक्षत्रकौमारी कण्ठदेशे तु चण्डिका घण्टिकां चित्रघण्टा च महामाया च तालुके कामाक्षी चिबुकं रक्षेत् वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरी नीलग्रीवा बहि कण्ठे नलिकां नलकूबरी स्कन्धयोः खड्गनी रक्षेत् बाहुमे वज्रधारिणी हस्तयोर्दण्डनी रक्षेत् दम्बिका चाङ्गुलीषु च नखाञ्छुलेश्वरी रक्षेत्
कुक्षो रक्षे कुलेश्वरी स्तनौ रक्षेन् महादेवी मनः शोकविनाशिनी हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी नाभौ च कामयी रक्षे गुह्यं गुह्येश्वरी तथा पूतना कामकामेर्ढं गुदे महिषवाहिनी कट्यां भगवती रक्षेत् जाननी विन्ध्यवासिनी जङ्गे महाबला रक्षेत् सर्वकामप्रदायिनी गुल्फयोर्नारसिंही च पादपृष्ठे तु तेजसी पादाङ्गुलीषु श्रीरक्षेत् पादाधस्तलवासिनी नखादृष्टा कराली च केशाश्चैवोर्ध्वकेशिनी रोमकूपेषु कौवेरी त्वचं वागेश्वरी तथा रक्तमज्जावशामासान् स्तिमेदांसि पार्वती अनन्त्राणि कालात्रिश्च पित्तं च मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशे कभे चूडामणिस्तथा ज्वालामुखी नखज्वाला वेद्या सर्वसन्धिषु शुक्रं ब्रह्माणि मे रक्षे छायां छत्रेश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धिं रक्षन् मे धर्मधारिणी प्राणापानौ तथा व्यान मुदानं च समानकं वज्रहस्ता च मे रक्षेत् प्राणं कल्याणशोभन रसे रूपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी सत्त्वं रजमश्चैव रक्षे नारायणी सदा आयुरक्षतु वाराही धर्मं रक्षतु वैष्णवी यशः कीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्यां च चक्रणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पशून् मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेन् महालक्ष्मी भार्यां रक्षतु भैरवी पन्थानां सुभता रक्षेन् मार्गं क्षेमकरी तथा राजद्वारे महालक्ष्मीर्विजया सर्वतः स्थिता रक्षाहीनं तु यदस्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेतु यदच्छेतु भमात्मनः कवचेनावृतो नित्यं यत्र यत्रैव गच्छति तत्र तत्रार्थलाभस्य विजयः सर्वकामिकः यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं परमेश्वरमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः संग्रामेश पराजितः त्रैलोक्ये भवेत्पूज्यः कवचेनावृतः पुमान् इदं तु देव्याः कवचं देवानामपि दुर्लभं यः पठेत् प्रियतो नित्यं त्रिसन्ध्यां श्रद्धयान्वितः देवी कला भवेत् तस्य त्रैलोक्येषु पराजितः जीवेत् वर्षशतं साग्रमपमृत्युविवर्जितः नश्यन्ति व्याधयः सर्वे लूताभिस्फोटकादयः स्थावरं जङ्गमं चैव कृत्रिमं चापि यद्विषम् अविचाराणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भूचराः खेचराश्चैव जलजासोपदेशिका सहजाकुलजामाला डाकिनी शाकिनी तथा अन्तरिक्षराघोरा डाकिनीश्च महाबलाः ग्रहभूतपिशाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसाः ब्रह्मराक्षसवेताला कूष्माण्डा भैरवादयः नश्यन्ति दर्शनात्तस्य कवचे हृदि संस्थिते मानो न त्रिभुवैराग्यस्तेजो वृद्धिकरं परं यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपेत् सप्तशतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावत् भूमण्डलं धत्ते सशैलवनकाननं तावतिष्ठति मेदन्यां सन्ततिः पुत्रपौत्रकी देहान्ते परमं स्थानं यस्सुरैरपि दुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामायाप्रसादतः लभते परमं रूपं शिवेना सह मोदते श्रीजगदम्बार्पणमस्तु। अथ अर्गलास्तोत्रम्। ॐ अस्य श्री अर्गलास्तोत्रमन्त्रस्य विष्णुर्ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रीजगदम्बा प्रीतये सप्तशती पाठाङ्गत्वेन पाठे विनियोगः। ॐ नमः चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ॐ जयन्ती मङ्गला काली
भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते। मधुकैढव विद्रावी विधातृवरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। महिषासुरनिर्णासि भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। रक्तबीजवधे देवी चण्डमुण्डविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। शुम्भस्य विनिशुम्भस्य दुर्माक्षश्च च मर्दनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। चण्डिके सततं ये त्वामर्चयन्तीह भक्तितः रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। विदेहि दिशतां नाशं विदेहि बलमुच्चकैः रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। विदेहि देवकल्याणं विदेहि परमां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। सुरासुरशिरोरत्न निधृष्टतृणम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। प्रचण्ड दैत्य दर्पघ्ने चण्डिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। चतुर्भुजे चतुर्वक्ता संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। कृष्णेन संस्तुते देवी सस्वद्भक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। इंद्राणीपति सदा भाव पूजते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देवी प्रचंड दोर्दंड दैत्य दर्भ विनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देवी भक्तजनोदामा दत्तानंदोदयंबिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवाम्। इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः शतो सप्तशती संख्या वरमाप्नोति संपदाम्। ॐ श्री जगदम्बार्पणमस्तु। अथ कीलकम्। ॐ अस्य श्री कीलकमन्त्रस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महासरस्वती देवता श्री जगदम्बापीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ॐ नमः चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ॐ विशुद्धज्ञानदेहाय त्रिवेदी दिव्यचक्षुषे श्रेयः प्राप्तिनिमित्ताय नमः सोमार्धधारिणे सरमेदुयानीयान् मन्त्राणामभिकीलकं सोमसेमवाप्नोति सततं जाप्य तत्परः। सिद्ध्यन्तुच्चाटनादीनि वस्तूनि सकलान्यपि एतेन स्तुवतां देवी स्तोत्रमात्रेण सिद्ध्यति। न मन्त्रो नौषधं तत्र न किञ्चिदभिविद्यते विना जाप्येन सिद्धेत सर्वमुच्चाटनादिकं
समग्राणपि सिद्ध्यन्ति लोकसङ्गामिमां हरः। कृत्वा निमन्त्रयामास सर्वमेवमिदं शुभं। स्तोत्रं वै चण्डिकायास्तु तच्च गुप्तं चकारसः। समाप्तिर्न पुण्यस्य तां यथा वनिनियन्त्रणां। सोमसेवमवाप्नोति सर्वमेवं न संशयः। कृष्णायां वा चतुर्दश्या अष्टमा समाहिता। ददाति प्रतिगृह्णाति नैनिथ्यैषा प्रसीदति। इत्थं रूपेण कीलेन महादेवेन कीलितं। यो निष्कीलां विधायेनं नित्यं जपति सस्फुटं। स सिद्धः स गणसोऽपि गन्धर्वो जायते नरः। न चैवापटस्तस्य भयं क्वापीह जायते। नापि मृत्युवशं याति मृतो मोक्षमवाप्नुयात्। ज्ञात्वा पराभ्यकुर्वीत न कुर्वाणो विनश्यति। तथैव ज्ञात्वैव सम्पन्नमिदं प्राप्यते बुधैः। सौभाग्यादि यत्किञ्चित् दृश्यते लललाजने। तत्सर्वं तत्प्रसादेन तेन जाप्यमिदं शुभं। शयनेस्तु जपमानेऽस्मिन् स्तोत्रे सम्पत्तिरुच्चकैः। भवत्येव समग्रापि ततः प्रारब्धमेव तत्। सर्वं यत्प्रसादेन सौभाग्यारोग्यसम्पदः। शत्रुहानिः परो मोक्षः स्तूयते सा किं जनैः। श्रीजगदम्बार्पणमस्तु। अथ देव्याः कवचम्। ॐ अस्य श्री चण्डीकवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः। चामुण्डा देवता अङ्गन्या सोक्तमातरो बीजं। दिग्बन्धदेवतास्तत्त्वं श्रीजगदम्बापीत्यर्थे। सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ॐ नमः चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ॐ यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरं दृढं। यन्न कस्यचिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह। ब्रह्मोवाच अस्ति गुह्यतमं विप्र सर्वभूतोपकारकं। देव्यास कवचं पुण्यं तच्छृणुष्व महामुने। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी। तृतीयं चन्द्रघण्टेति कूष्माण्डेति चतुर्थकं। पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च। सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं। नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिताः। उक्तानेतानि नामानि ब्रह्मणे महात्मना। अग्निना दह्यमानस्तु शत्रुमध्ये कतोरणे। विषमे दुर्गमेश्चैव भ्रियाताः शरणं गताः। न तेषां जायते किञ्चित् दशुभं रणसङ्कटे। नाबदं तस्य पश्यामि शोकदुःखभयं नहि। एस्तु भक्ता स्मृता नूनां तेषां वृद्धिः प्रजायते। एत्वां स्मरन्ति देवेशि रक्षसे तान् संशयः। प्रेतशस्तात् चामुण्डा वाराही महिषासना। ऐन्द्रियगस्समारूढा वैष्णवी गरुडासना। माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखवाहना। लक्ष्मीः पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया। श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना। ब्राह्मी हंसमारूढा सर्वाभरणभूषिता। इत्येता मातरः सर्वाः सर्वयोगसमन्विताः। नानाभरणशोभाढ्या नानारत्नोपशोभिता। दृश्यन्ते रथमारूढा देव्यः क्रोधसमाकुलाः। शङ्खं चक्रं गदां शक्तिं हलं च मुशलायुधं। खड्गं तोमरं चैव परशुं पाशमेव च। कुन्तायुधं त्रिशूलं च सारङ्गमायुधमुत्तमं। दैत्यानां देहनाशाय भक्तानामभयाय च। धारयन्तायुधानित्थं देवानां च हिताय वै। नमस्तेस्तु महारौद्रे महाघोरपराक्रमे। महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी। त्राहि मां देवि दुष्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनी। प्राच्यां लक्ष्मण मामेन्द्रि
आग्नेयामग्निदेवता दक्षिणेवत वाराही नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीचां वारिणी रक्षे वायव्यां मृगवाहिनी उदीचां पादकौमारी ऐशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माण्ड मे रक्षेत् धस्ताद् वैष्णवी तथा एवं दशदिशो रक्षे चामुण्डाशौ वाहना जया मे चाग्रतः पातु विजया पातु पृष्ठितः अजिता वामपार्श्वे तु दक्षिणे चापराजिता शिखामुद्योतिनी रक्षे धूमामूर्ध्नि व्यवस्थिता मालाधरी ललाटे च भ्रुवौ रक्षे यशस्वनी त्रिनेत्रा च भ्रोर्मध्ये यमघण्टा च नासिके शङ्खने चक्षुषोर्मध्ये श्रोत्रयोर्द्वारवासिनी कपोलो कालिका रक्षे कर्णमूले तु शाङ्करी नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्टे च चर्चिका अध्रे चामृतकला जिह्वायां च सरस्वती दन्तानक्षतकौमारी कण्ठदेशे तु चण्डिका घण्टिकां चित्रघण्टा च महामाया च तालुके कामाक्षी चिबुकं रक्षेत् वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरी नीलग्रीवा बहि कण्ठे नलिकां नलकूबरी स्कन्धयोः खड्गनी रक्षेत् बाहुमे वज्रधारिणी हस्तयोर्दण्डनी रक्षे दम्बिका चाङ्गुलीषु च नखाञ्छुलेश्वरी रक्षेत् कुक्षौ रक्षे कुलेश्वरी स्तनौ रक्षेन् महादेवी मनः शोकविनाशिनी हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी नाभौ च कामयी रक्षे गुह्यां गुह्येश्वरी तथा पूतना कामकामेर्ढं गुदे महिषवाहिनी कट्यां भगवती रक्षेत् जाह्नवी विन्ध्यवासिनी जङ्गे महाबला रक्षेत् सर्वकामप्रदायिनी गुल्फयोर्नारसिंही च पादपृष्ठे तु तेजसी पादाङ्गुलीषु श्रीरक्षेत् पादाधस्तलवासिनी नखादृष्टा कराली च केशाश्चैवोर्ध्वकेशिनी रोमकूपेषु कौवेरी त्वचं वागेश्वरी तथा रक्तमज्जावशामासान् स्तिमेदांसि पार्वती अनन्त्राणि कालात्रिश्च पित्तं च मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशे कभे चूडामणिस्तथा ज्वालामुखी नखज्वाला वेद्या सर्वसन्धिषु शुक्रं ब्रह्माणि मे रक्षे छायां छत्रेश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धिं रक्षन् मे धर्मधारिणी प्राणापानौ तथा व्यान मुदानं च समानकं वज्रहस्ता च मे रक्षेत् प्राणं कल्याणशोभना रसे रूपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी सत्त्वं रजमश्चैव रक्षेन्नारायणी सदा आयुरक्षतु वाराही धर्मं रक्षतु वैष्णवी यशः कीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्यां च चक्रणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पशून् मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेन् महालक्ष्मी भार्यां रक्षतु भैरवी पन्थानां शुभता रक्षेन् मार्गं क्षेमकरी तथा राजद्वारे महालक्ष्मीर्विजया सर्वतः स्थिता रक्षाहीनं तु यदस्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं दक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेतु यदच्छेतु भमात्मनः कवचेनावृतो नित्यं यत्र यत्रैव गच्छति तत्र तत्रार्थलाभश्च विजयः सर्वकामिकः यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं परमेश्वरमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः संग्रामेश पराजितः त्रैलोक्ये भवेत्पूज्यः कवचेनावृतः पुमान् इदं तु देव्याः कवचं देवानामपि दुर्लभं यः पठेत् प्रियतो नित्यं त्रिसन्ध्यां श्रद्धयान्वितः देवी कला भवेत् तस्य त्रैलोक्येषु पराजितः जीवेत् वर्षशतं साग्रमपमृत्युविवर्जितः नश्यन्ति व्याधयः सर्वे लूता विस्फोटकादयः स्थावरं जङ्गमं चैव कृत्रिमं चापि यद्विषम् अविचाराणि सर्वाणि
मंत्रयंत्राणि भूतले भूचराः खेचराश्चैव जलजासोपदेशिका सहजाकुलजामाला डाकिनी शाकिनी तथा अंतरिक्षराघूरा डाकिनीश्च महाबलाः ग्रहभूतपिशाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसाः ब्रह्मराक्षसवेताला कूष्माण्डा भैरवादयः नश्यन्ति दर्शनात्तस्य कवचे हृदि संस्थिते मानव नत्रिभुवैराग्यस्तेजो वृद्धिकरं परं यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपेत् सप्तशतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावत् भूमण्डलं धत्ते सशैलवनकाननं तावतिष्ठति मेदन्यां सन्ततिः पुत्रपौत्रकी देहान्ते परमं स्थानं यस्सुरैरपि दुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामायाप्रसादतः लभते परमं रूपं शिवेना सह मोदते। श्रीजगदम्बार्पणमस्तु। अथ अर्गलास्तोत्रम्। ॐ अस्य श्री अर्गलास्तोत्रमन्त्रस्य विष्णुर्ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रीजगदम्बा प्रीतये सप्तशती पाठाङ्गत्वेन पाठे विनियोगः। ॐ नमः चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ॐ जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तुते। जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोऽस्तुते। मधुकैढवविद्रावि विधातृवरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि महिषासुरनिर्णासि भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि रक्तबीजवधे देवी चण्डमुण्डविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि शुम्भस्य विनिशुम्भस्य दुर्माक्षश्च च मर्दनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि चण्डिके सततं ये त्वा मर्चयन्तीह भक्तितः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विदेहि दिशतां नाशं विदेहि बलमुच्चकैः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विदेहि देवकल्याणं विदेहि परमां श्रियं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि सुरासुरशिरोरत्न निधृष्टृणम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि प्रचण्ड दैत्य दर्पघ्ने चण्डिके प्रणताय मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि चतुर्भुजे चतुर्वक्ता संस्तुते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि कृष्णेन संस्तुते देवी सस्वद्भक्त्या सदाम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि इन्द्राणीपति सदा भाव पूज्यते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देवी प्रचण्ड दुर्दण्ड दैत्यदर्भ विनाशिनी। रूपं देहि जयं देहि
यशो देहि दिशो जहि। देवी भक्तजनो दामा दत्तानन्दोदयम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं। तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवाम्। इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः। शतु सप्तशती संख्या वरमाप्नोति संपदाम्। ॐ श्री जगदम्बार्पणमस्तु। अथ कीलकम्। ॐ अस्य श्री कीलकमन्त्रस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्री महासरस्वती देवता श्री जगदम्बापीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ॐ नमः चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच। ॐ विशुद्धज्ञानदेहाय त्रिवेदी दिव्यचक्षुषे श्रेयः प्राप्तिनिमित्ताय नमः सोमार्धधारिणे। सरमेतद्विजानीयान् मन्त्राणामभिकीलकम्। सोमसेमवाप्नोति सततं जाप्य तत्परः। सिद्ध्यन्तुच्चाटनादीनि वस्तूनि सकलान्यपि एतेन स्तुवतां देवी स्तोत्रमात्रेण सिद्ध्यति। न मन्त्रो नौषधं तत्र न किञ्चिदभिविद्यते। विना जाप्येन सिद्धेत सर्वमुच्चाटनादिकं। समग्राणपि सिद्ध्यन्ति लोकसङ्गामि मां हरः। कृत्वा निमन्त्रयामास सर्वमेवमिदं शुभं। स्तोत्रं वै चण्डिकायास्तु तच्च गुप्तं चकारशः। समाप्तिर्न पुण्यस्य तां यथा वनिनियन्त्रणां। सोमसेमवाप्नोति सर्वमेवं न संशयः। कृष्णायां वा चतुर्दश्या अष्टमा समाहिता। ददाति प्रतिगृह्णाति नैनिथ्यैषा प्रसीदति। इत्थं रूपेण कीलेन महादेवेन कीलितं। यो निष्कीलां विधायेनं नित्यं जपति सस्फुटं। स सिद्धः स गणसोऽपि गन्धर्वो जायते नरः। न चैवापटस्तस्य भयं क्वापीह जायते। नापि मृत्युवशं याति मृतो मोक्षमवाप्नुयात्। ज्ञात्वा पराभ्यकुर्वीत न कुर्वाणो विनश्यति। तथैव ज्ञात्वैव सम्पन्नमिदं प्राप्यते बुधैः। सौभाग्यादि यत्किञ्चित् दृश्यते लललाजने तत्सर्वं तत्प्रसादेन तेन जाप्यमिदं शुभं। शयनेस्तु जपमानेऽस्मिन् स्तोत्रे सम्पत्तिरुच्चकैः। भवत्येव समग्रापि ततः प्रारब्धमेव तत्। सर्वं यत्प्रसादेन सौभाग्यारोग्यसम्पदः। शत्रुहानिः परो मोक्षः स्तूयते सा किं जनैः। श्रीजगदम्बार्पणमस्तु। अथ देव्याः कवचम्। ॐ अस्य श्री चण्डीकवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः। चामुण्डा देवता अङ्गन्या सोक्तमातरो बीजं। दिग्बन्धदेवतास्तत्त्वं श्रीजगदम्बापीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ॐ नमः चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच। ॐ यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरं दृढं। यन्न कस्यचिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह। ब्रह्मोवाच। अस्ति गुह्यतमं विप्र सर्वभूतोपकारकं। देव्यास कवचं पुण्यं तच्छृणुष्व महामुने। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी। तृतीयं चन्द्रघण्टेति कूष्माण्डेति चतुर्थकं। पंचमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च। सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं। नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिताः। उक्तानेतानि नामानि ब्रह्मणे महात्मना। अग्निना दह्यमानस्तु शत्रुमध्ये कतोरणे। विषमे दुर्गमेश्चैव भ्रियाताः शरणं गताः।
न तेषां जायते किंचित् दशुभं रणसंकटे नाबदं तस्य पश्यामि शोकदुःखभयं नहि एस्तु भक्ता स्मृता नूनं तेषां वृद्धिः प्रजायते ये त्वां स्मरन्ति देवेशि रक्षसे तान् संशयः प्रेतशस्तात् चामुण्डा वाराही महिषासना ऐन्द्रियगस्समारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढ़ा कौमारी शिखवाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंसमारूढ़ा सर्वाभरणभूषिता इत्येता मातरः सर्वा सर्वयोगसमन्विताः नानाभरणशोभाढ्या नानारत्नोपशोभिता दृश्यन्ते रथमारूढ़ा देव्यः क्रोधसमाकुलाः शङ्खं चक्रं गदां शक्तिं हलं च मुशलायुधं खड्गं तोमरं चैव परशुं पाशमेव च कुन्तायुधं त्रिशूलं च सारङ्गमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानामभयाय च धारयन्तायुधानित्थं देवानां च हिताय वै नमस्तेस्तु महारौद्रे महाघोरपराक्रमे महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी त्राहि मां देवी दुष्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनी प्राच्यां लक्ष्मणमामेन्द्री आग्नेयामग्निदेवता दक्षिणेवतु वाराही नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीचां वारिणी रक्षे वायव्यां मृगवाहिनी उदीचां पादकौमारी ऐशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माण्ड मे रक्षेत् धस्ताद् वैष्णवी तथा एवं दशदिशो रक्षे चामुण्डाशौ वाहना जया मे चाग्रतः पातु विजया पातु पृष्ठितः अजिता वामपार्श्वे तु दक्षिणे चापराजिता शिखामुद्योतिनी रक्षे धूमामूर्ध्नि व्यवस्थिता मालाधरी ललाटे च भ्रुवो रक्षे यशस्वनी त्रिनेत्रा च भ्रोर्मध्ये यमघण्टा च नासिके शङ्खने चक्षुषोर्मध्ये श्रोत्रयोर्द्वारवासिनी कपोलो कालिका रक्षे कर्णमूले तु शाङ्करी नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्ठे च चर्चिका अध्रे चामृतकला जिह्वायां च सरस्वती दन्तानक्षतकौमारी कण्ठदेशे तु चण्डिका घण्टिकां चित्रघण्टा च महामाया च तालुके कामाक्षी चिबुकं रक्षेत् वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरी नीलग्रीवा बहि कण्ठे नलिकां नलकूबरी स्कन्धयोः खड्गनी रक्षेत् बाहुमे वज्रधारिणी हस्तयोर्दण्डनी रक्षेत् दम्बिका चाङ्गुलीषु च नखाञ्छुलेश्वरी रक्षेत् कुक्षौ रक्षे कुलेश्वरी स्तनौ रक्षेन् महादेवी मनः शोकविनाशिनी हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी नाभोजकामयी रक्षे गुह्यं गुह्येश्वरी तथा पूतना कामकामेर्ढ्रं गुदे महिषवाहिनी कट्यां भगवती रक्षेत् जाननी विन्ध्यवासिनी जङ्गे महाबला रक्षेत् सर्वकामप्रदायिनी गुल्फयोर्नारसिंही च पादपृष्ठे तु तेजसी पादाङ्गुलीषु श्रीरक्षेत् पादाधस्तलवासिनी नखादृष्टा कराली च केशाश्चैवोर्ध्वकेशिनी रोमकूपेषु कौवेरी त्वचं वागेश्वरी तथा रक्तमज्जावशामासान् स्तिमेदांसि पार्वती अनन्त्राणि कालात्रिश्च पित्तं च मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशे कभे चूडामणिस्तथा ज्वालामुखी नखज्वाला वेद्या सर्वसन्धिषु शुक्रं ब्रह्माणि मे रक्षे छायां छत्रेश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धिं रक्षन् मे धर्मधारिणी प्राणापानौ तथा व्यान मुदानं च समानकं वज्रहस्ता च मे रक्षेत् प्राणं कल्याणशोभना रसे रूपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी सत्त्वं रजमश्चैव रक्षे नारायणी सदा
आयुरक्षतु वाराही धर्मं रक्षतु वैष्णवी यशः कीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्यां च चक्रणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पशून् मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेन् महालक्ष्मी भार्यां रक्षतु भैरवी पन्थानां शुभता रक्षेन् मार्गं क्षेमकरी तथा राजद्वारे महालक्ष्मीर्विजया सर्वतः स्थिता रक्षाहीनं तु यदस्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं दक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेतु यदच्छेतु भमात्मनः कवचेनावृतो नित्यं यत्र यत्रैव गच्छति तत्र तत्रार्थलाभश्च विजयः सर्वकामिकः यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं परमेश्वरमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः संग्रामेश पराजितः त्रैलोक्येत भवेत्पूज्यः कवचेनावृतः पुमान् इदं तु देव्याः कवचं देवानामपि दुर्लभं यः पठेत् प्रियतो नित्यं त्रिसन्ध्यं श्रद्धयान्वितः देवी कला भवेत् तस्य त्रैलोक्येषु पराजितः जीवेद वर्षशतं साग्रमपमृत्युविवर्जितः नश्यन्ति व्याधयः सर्वे लूताभिस्फोटकादयः स्थावरं जङ्गमं चैव कृत्रिमं चापि यद्विषम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भूचराः खेचराश्चैव जलजासोपदेशिका सहजाकुलजामाला डाकिनी शाकिनी तथा अन्तरिक्षराघोरा डाकिनीश्च महाबलाः ग्रहभूतपिशाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसाः ब्रह्मराक्षसवेताला कूष्माण्डा भैरवादयः नश्यन्ति दर्शनात्तस्य कवचे हृदि संस्थिते मानो न त्रिभुवैराग्यस्तेजो वृद्धिकरं परं यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डित भूतले जपेत् सप्तशतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावत् भूमण्डलं धत्ते सशैलवनकाननं तावतिष्ठति मेदन्यां सन्ततिः पुत्रपौत्रकी देहान्ते परमं स्थानं यस्सुरेरपि दुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामाया प्रसादतः लभते परमं रूपं शिवेना सह मोदते श्रीजगदम्बार्पणमस्तु। अथ अर्गला स्तोत्रम्। ॐ अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णुर्ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महालक्ष्मीर्देवता श्री जगदम्बा प्रीतये सप्तशती पाठाङ्गत्वेन पाठे विनियोगः। ॐ नमः चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ॐ जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तुते। जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोऽस्तुते। मधुकैढव विद्रावि विधातृवरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि महिषासुरनिर्णासि भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि रक्तबीजवधे देवी चण्डमुण्डविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि शुम्भस्य विनिशुम्भस्य दुर्माक्षश्च च मर्दनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि चण्डिके सततं ये त्वामर्चयन्तीह भक्तितः। रूपं देहि जयं देहि
यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परमं सुखम रूपम देहि जियम देहि यशो देहि दिशो जहि विदेहि दिशतां नासं विदेहि बलमुच्चकैः रूपं देहि जियं देहि यशो देहि दिशो जहि विदेहि देव कल्याणं विदेहि परमां श्रियं रूपं देहि जियं देहि यशो देहि दिशो जहि सुरासुरशिरोरत्न निधृष्टृणम्बिके रूपं देहि जियं देहि यशो देहि दिशो जहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपं देहि जियं देहि यशो देहि दिशो जहि प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके प्रणताय मे रूपं देहि जियं देहि यशो देहि दिशो जहि चतुर्भुजे चतुर्वक्ता संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जियं देहि यशो देहि दिशो जहि कृष्ण संस्तुते देवी सस्वद्भक्त्या सदाम्बिके रूपं देहि जियं देहि यशो देहि दिशो जहि हिमांचल सुतानाथ संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जियं देहि यशो देहि दिशो जहि इंद्राणीपति सदा भाव पूजते परमेश्वरी रूपं देहि जियं देहि यशो देहि दिशो जहि देवी प्रचंड दोर्दंड दैत्य दर्भ विनाशिनी रूपं देहि जियं देहि यशो देहि दिशो जहि देवी भक्तजनो दामा दत्तानंदोदयंबिके रूपं देहि जियं देहि यशो देहि दिशो जहि पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवाम् इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः शतु सप्तशती संख्या वरमाप्नोति संपदाम् ओम श्री जगदम्बार्पणमस्तु। अथ कीलकम् ओम अस्य श्री कीलक मंत्रस्य शिव ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महासरस्वती देवता श्री जगदम्बापीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ओम नमः चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ओम विशुद्धज्ञानदेहाय त्रिवेदी दिव्यचक्षुषे श्रेयः प्राप्तिनिमित्ताय नमः सोमार्धधारिणे सरमेदुजानीयान् मन्त्राणामभिकीलकम् सोमसेमवाप्नोति सततं जाप्य तत्परः सिद्ध्यन्तुच्चाटनादीनि वस्तूनि सकलान्यपि एतेन स्तुवतां देवी स्तोत्रमात्रेण सिद्ध्यति न मन्त्रो नौषधं तत्र न किञ्चिदभिविद्यते विना जाप्येन सिद्धेत सर्वमुच्चाटनादिकं समग्राणपि सिद्ध्यन्ति लोकसङ्गामिमां हरः कृत्वा निमन्त्रयामास सर्वमेवमिदं शुभं स्तोत्रं वै चण्डिकायास्तु तच्च गुप्तं चकारशः समाप्तिर्न पुण्यस्य तां यथा वनिनियन्त्रणां सोमसेमवाप्नोति सर्वमेवं न संशयः कृष्णायां वा चतुर्दश्या अष्टम्या समाहिता ददाति प्रतिगृह्णाति नैनिथ्यैषा प्रसीदति इत्थं रूपेण कीलेन महादेवेन कीलितं यो निष्कीलां विधायेनां नित्यं जपति सस्फुटं स सिद्धा स गणासोऽपि गन्धर्वो जायते नरः न चैवापटस्तस्य भयं क्वापीह जायते नापि मृत्युवशं याति मृतो मोक्षमवाप्नुयात् ज्ञात्वा पराभ्यकुर्वीत न कुर्वाणो विनश्यति तथैव ज्ञात्वैव सम्पन्न मिदं प्राप्यते बुधै सौभाग्यादि यत्किञ्चित् दृश्यते लललाजने तत्सर्वं तत्प्रसादेन तेन जाप्यमिदं शुभं सैनेस्तु जपमानेऽस्मिन् स्तोत्रे सम्पत्तिरुच्चकैः भवत्येव समग्रापि ततः प्रारब्धमेव तत् सर्वं यत्प्रसादेन सौभाग्यारोगसम्पदः शत्रुहानिः परो मोक्षः
स्तूयते शाकिं जनैः श्रीजगदम्बार्पणमस्तु। अथ देव्याः कवचम्। ॐ अस्य श्री चण्डीकवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः चामुण्डा देवता अङ्गन्या सोक्तमातरो बीजं दिग्बन्धदेवतास्तत्त्वं श्रीजगदम्बापीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ॐ नमः चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ॐ यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरं दृढं यन्न कस्यचिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह। ब्रह्मोवाच अस्ति गुह्यतमं विप्र सर्वभूतोपकारकं देव्यास कवचं पुण्यं तच्छृणुष्व महामुने। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कूष्माण्डेति चतुर्थकं पंचमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिताः। उक्तानेतानि नामानि ब्रह्मणे महात्मना अग्निना दह्यमानस्तु शत्रुमध्ये कतुरणे विषमे दुर्गमेश्चैव भ्रियाताः शरणं गताः न तेषां जायते किञ्चित् दशुभं रणसङ्कटे नाबदं तस्य पश्यामि शोकदुःखभयं नहि। एस्तु भक्ता स्मृता नूनं तेषां वृद्धिः प्रजायते एत्वां स्मरन्ति देवेशि रक्षसे तान् संशयः। प्रेतशस्ता चामुण्डा वाराही महिषासना ऐन्द्रियगस्समारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखवाहना लक्ष्मीः पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंसमारूढा सर्वाभरणभूषिता इत्येता मातरः सर्वा सर्वयोगसमन्विताः नानाभरणशोभाढ्या नानारत्नोपशोभिता दृश्यन्ते रथमारूढा देव्यः क्रोधसमाकुलाः शङ्खं चक्रं गदां शक्तिं हलं च मुशलायुधं खड्गं तोमरं चैव परशुं पाशमेव च कुन्तायुधं त्रिशूलं च सारङ्गमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानामभयाय च धारयन्तायुधानित्थं देवानां च हिताय वै। नमस्तेस्तु महारौद्रे महाघोरपराक्रमे महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी त्राहि मां देवी दुष्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनी। प्राच्यां लक्ष्मीमामेन्द्री आग्नेयामग्निदेवता दक्षिणेवत वाराही नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीचां वारिणी रक्षे वायव्यां मृगवाहिनी उदीचां पादकौमारी ऐशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माण्ड मे रक्षेत् धस्ताद् वैष्णवी तथा एवं दस्दिशो रक्षे चामुण्डाशौ वाहना जया मे चाग्रतः पातु विजया पातु पृष्ठितः अजिता वामपार्श्वे तु दक्षिणे चापराजिता शिखामुद्योतिनी रक्षे दुमामूर्ध्नि व्यवस्थिता मालाधरी ललाटे च भ्रुवो रक्षे यशस्वनी त्रिनेत्रा च भ्रोर्मध्ये यमघण्टा च नासिके शङ्खने चक्षुषोर्मध्ये श्रोत्रयोर्द्वारवासिनी कपोलो कालिका रक्षे कर्णमूले तु शाङ्करी नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्टे च चर्चिका अध्रे चामृतकला जिह्वायां च सरस्वती दन्तानक्षतकौमारी कण्ठदेशे तु चण्डिका घण्टिकां चित्रघण्टा च महामाया च तालुके कामाक्षी चिबुकं रक्षेत् वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुधरी नीलग्रीवा बहि कण्ठे नलिकां नलकूबरी स्कन्धयोः खड्गनी रक्षेत् बाहु मे वज्रधारिणी हस्तयोर्दण्डनी रक्षेत्
दम्बिका चाङ्गुलीषु च नखाञ्छुलेश्वरी रक्षेत् कुक्षौ रक्षे कुलेश्वरी स्तनौ रक्षेन् महादेवी मनः शोकविनाशिनी हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी नाभोजकामयी रक्षे गुह्यं गुह्येश्वरी तथा पूतना कामकामेर्ढं गुदे महिषवाहिनी कट्यां भगवती रक्षेत् जाननी विन्ध्यवासिनी जङ्गे महाबला रक्षेत् सर्वकामप्रदायिनी गुल्फयोर्नारसिंही च पादपृष्ठे तु तेजसी पादाङ्गुलीषु श्रीरक्षेत् पादाधस्तलवासिनी नखादृष्टा कराली च केशाश्चैवोर्ध्वकेशिनी रोमकूपेषु कौवेरी त्वचं वागेश्वरी तथा रक्तमज्जावशामासान् स्तिमेदांसि पार्वती अनन्त्राणि कालात्रिश्च पित्तं च मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशे कभे चूडामणिस्तथा ज्वालामुखी नखज्वाला वेद्या सर्वसन्धिषु शुक्रं ब्रह्माणि मे रक्षे छायां छत्रेश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धिं रक्षन् मे धर्मधारिणी प्राणापानौ तथा व्यान मुदानं च समानकं वज्रहस्ता च मे रक्षेत् प्राणं कल्याणशोभन रसे रूपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी सत्त्वं रजमश्चैव रक्षेन्नारायणी सदा आयुरक्षतु वाराही धर्मं रक्षतु वैष्णवी यशः कीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्यां च चक्रणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पशून् मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेन् महालक्ष्मी भार्यां रक्षतु भैरवी पन्थानां शुभता रक्षेन् मार्गं क्षेमकरी तथा राजद्वारे महालक्ष्मीर्विजया सर्वतः स्थिता रक्षाहीनं तु यदस्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेतु यदच्छेतु भमात्मनः कवचेनावृतो नित्यं यत्र यत्रैव गच्छति तत्र तत्रार्थलाभश्च विजयः सर्वकामिकः यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं परमेश्वरमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः संग्रामेश पराजितः त्रैलोक्ये भवेत्पूज्यः कवचेनावृतः पुमान् इदं तु देव्याः कवचं देवानामपि दुर्लभं यः पठेत् प्रियतो नित्यं त्रिसन्ध्यां श्रद्धयान्वितः देवी कला भवेत् तस्य त्रैलोक्येषु पराजितः जीवेद् वर्षशतं साग्रमपमृत्युविवर्जितः नश्यन्ति व्याधयः सर्वे लूता विस्फोटकादयः स्थावरं जङ्गमं चैव कृत्रिमं चापि यद्विषम् अविचाराणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भूचराः खेचराश्चैव जलजासोपदेशिका सहजाकुलजामाला डाकिनी शाकिनी तथा अन्तरिक्षराघोरा डाकिनीश्च महाबलाः ग्रहभूतपिशाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसाः ब्रह्मराक्षसवेताला कूष्माण्डा भैरवादयः नश्यन्ति दर्शनात्तस्य कवचे हृदि संस्थिते मानो न त्रिभुवैराग्यस्तेजो वृद्धिकरं परं यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपेत् सप्तशतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावत् भूमण्डलं धत्ते सशैरवनकाननं तावतिष्ठति मेदन्यां सन्ततिः पुत्रपौत्रकी देहान्ते परमं स्थानं यस्सुरैरपि दुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामायाप्रसादतः लभते परमं रूपं शिवेना सह मोदते श्रीजगदम्बार्पणमस्तु। अथ अर्गलास्तोत्रम्। ॐ अस्य श्री अर्गलास्तोत्रमन्त्रस्य विष्णुर्ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रीजगदम्बा प्रीतये सप्तशती पाठाङ्गत्वेन पाठे विनियोगः। ॐ नमः चण्डिकायै
मार्कण्डेय उवाच ॐ जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तुते। जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोऽस्तुते। मधुकैढव विद्रावि विधातृवरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि महिषासुरनिर्णासि भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि रक्तबीजवधे देवी चण्डमुण्डविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि शुम्भस्य विनिशुम्भस्य दुर्माक्षश्च च मर्दनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि नतेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि चण्डिके सततं ये त्वामर्चयन्तीह भक्तितः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विदेहि दिशतां नाशं विदेहि बलमुच्चकैः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विदेहि देवकल्याणं विदेहि परमां श्रियं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि सुरासुरशिरोरत्न निधृष्टृणम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि प्रचण्ड दैत्य दर्पघ्ने चण्डिके प्रणताय मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि चतुर्भुजे चतुर्वक्ता संस्तुते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि कृष्णेन संस्तुते देवी सस्वद्भक्त्या सदाम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि इन्द्राणीपति सदा भाव पूज्यते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देवी प्रचण्ड दोर्दण्ड दैत्यदर्भ विनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देवी भक्तजनोदामा दत्तानन्दोदयम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम्। इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः शतु सप्तशती संख्या वरमाप्नोति संपदाम्। ॐ श्री जगदम्बार्पणमस्तु। अथ कीलकम्। ॐ अस्य श्री कीलकमन्त्रस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महासरस्वती देवता श्री जगदम्बापीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ॐ नमः चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ॐ विशुद्धज्ञानदेहाय त्रिवेदी दिव्यचक्षुषे श्रेयः प्राप्तिनिमित्ताय नमः सोमार्धधारिणे सरमेतद्यानीयान् मन्त्राणामभिकीलकं सोमसेमवाप्नोति सततं जाप्य तत्परः। सिद्ध्यन्तुच्चाटनादीनि वस्तूनि सकलान्यपि एतेन स्तुवतां देवी स्तोत्रमात्रेण सिद्ध्यति। न मन्त्रो नौषधं तत्र न किञ्चिदपि विद्यते
विना जापेन सिद्धेत सर्वमुच्चाटनादिकं समग्राणपि सिद्ध्यन्ति लोकसङ्गामिमां हरः कृत्वा निमन्त्रयामास सर्वमेवमिदं शुभं स्तोत्रं वै चण्डिकायास्तु तच्च गुप्तं चकारसः समाप्तिर्न पुण्यस्य तां यथा वनिनियन्त्रणां सोमसेवमाप्नोति सर्वमेवं न संशयः कृष्णायां वा चतुर्दश्या अष्टम्या ददाति प्रतिगृह्णाति नैनिथ्यैषा प्रसीदति इत्थं रूपेण कीलेन महादेवेन कीलितं यो निष्कीलां विधायेनां नित्यं जपति सस्फुटं स सिद्धा स गणासोऽपि गन्धर्वो जायते नरः न चैवापटस्तस्य भयं क्वापीह जायते नापि मृत्युवशं याति मृतो मोक्षमवाप्नुयात् ज्ञात्वा पराभ्यकुर्वीत न कुर्वाणो विनश्यति तथैव ज्ञात्वैव सम्पन्नमिदं प्राप्यते बुधैः सौभाग्यादि यत्किञ्चित् दृश्यते लललाजने तत्सर्वं तत्प्रसादेन तेन जाप्यमिदं शुभं शयनेस्तु जपमानेऽस्मिन् स्तोत्रे सम्पत्तिरुच्चकैः भवत्येव समग्रापि ततः प्रारब्धमेव तत् सर्वं यत्प्रसादेन सौभाग्यारोगसम्पदः शत्रुहानिः परो मोक्षः स्तूयते सा किं जनैः श्रीजगदम्बार्पणमस्तु।